कि तोहरा के देख के भले है दुनिया के लोग जरता कि गुडू गुलजारवा तोहरे बखाली महरता तो तार का छाता फाटा तो बाबू रह जा अब हमरा के अपना रंग में आवे अच्छा थारा बाबूजी के छाता ढेर बढ़ गइल ना कि तोहरा के देख के भले दुनिया के लोग जरता कि गुडू गुलजारवा तोहरे बखाली महरता कि तू तो जारेलू अरे जैसे जलत दिया हो कि हम ही के बनल अपन पिया ए मुस्कान दीदी ई बिना पेनिए के लोटा भर अरे बाप रे दीदी आ जेकरा के देखले ओकरा के ये अच्छा मतलब दोनों बहन मिलल बड़ुल हमरा के दबावे खातिर ना तो ठीक है बाटे आज आर ना तो पा मतलब तू बिना पेनिए के लोटा भर जेने चाहला ओने लुढ़ा के जाला जेकरा के देखली ओकरा के जानू बनावेला तैयार तारा खातिर कहे अरे कि घोर के मत पिए ना तारा के पिए के दियाई कि घोर के अंजलि जी मत पिया ना तारा के पिए के दियाई आ छूटे सतुआ फगबू त दारू में सट जाई आई चढ़ल जवानी पर तीनों बहन गुमान मत करलो काहे से कि यो सर्व एक दिन झूल के लटकिए जाई अरे तो चौथी बहनिया कहां भी है ए बाबूआ कहे के बाका अरे कि जींस छोड़ के पेन हसलवार ना तो अरे तो हई लोगवा बीमार हो जाई ए राजा राम भैया लइका कहता का अरे कि जींस छोड़ के पेन हसलवार ना तो अरे तो हई लोगवा बीमार हो जाई अरे का तो बबुनी चढ़ल बाटे बबुनी चढ़ल बाटे तोहरो जवानी चढ़ल बाटे तोहरो जवानी बजरिया पार हो जाई जींस छोड़ के पेन्हा सलवार ना तो लोगवा बेकार हो जाई हाँ जींस छोड़ के पेन्हा सलवार ना तो लोगवा बेकार हो जाई देखा हमरा लगा सटम ना तो बड़ी घाटा में पड़ जाइबे ऐसे तू सटा तारू न तो हमर मुंड दोसरे नासा में चलता ए बबुनी चढ़ल बाटे ए बबुनी चढ़ल बाटे तोहरो जवानी करिया में धीरे धीरे डाला धीरे धीरे बहुते सख्त होता जा ओ बाबा धीरे धीरे डाला धीरे धीरे डाला बहुते दुख को साए दाए एक जगह में जाता वाह अनिया बजानिया मार हो जाई ए भैया अच्छा ई कहले जींस पहन के छोरा ना तो हां भाई ये घरे के तो हम माहौल कहे हम कहे हां भैया हां कि जनती जे सैया जी सरिये पेलो भईते हो अच्छा ये बात है कि जनती जे राजा जी टिकुलिए पेलो भईते हो आ किसिम किसिम के हम लगैती छोटे के ननदी रे किसिम किसिम के हम लगैती तू टिकुली के बात कहलू तो सुन लो हां कि टिकुला पकोरिया हो अरे चारों को के रखलू तो पुलिस दरोगा थानेदार झरल जवानी के पनिया ए
बिरहिया भावला अरे किटी कुला पे गोरिया हो अरे चार को के रखलू कि पुलिस दरोगा थानेदार झरला जबनिया के पनिया अरे का तो होई ढोड़ी हो कि पकावाई ना भैया के पकावाई ना झरला अभी पता नहीं कि थाईलैंड आयो अमेरिका पकेसबा थाईलैंड आयो अमेरिका पकेसबा ए अमेरिका तो ढोड़ी के दीवाना ऐसा नहीं होता जहाँ जहाँ जाई तहाँ हो जाला मारो जहाँ जहाँ जाई तहाँ हो जाला मारो ढोली के गुलाम पूरा देशवा हमार हो अच्छा बुझला अभी तू शायद ना जाना थकवा तइयो जाला हां मैं अब जान गए तेरा ढोड़िए के दीवाना पूरा देश से समझला ना आज यही हमारे होता कि थाईलैंड अमेरिका पे केसबा थाईलैंड अमेरिका पे केसबा आ हमरा ढोरी के गुलाम पूरा देशवा ढोरी के गुलाम अतने ना देखा तेरा ढोड़ी के दीवाना देश बा तो सुन लो अरे कि तू प्यार मांगबू तो हम प्यारो दे आ तेरा के 2500 रुपया ऊपर वारो दे कि तू प्यार मांगबू तो हम तेरा के प्यारो दे आ तेरा के 2500 रुपया हम ऊपर वारो दे ए जवानी के गर्मी के शांति क के रखल त हमरा हम पर आ दिए तार 5 मिनट में गर्मी झाड़ दे कि जवनिया भइल दारू अच्छा हई जवनिया भइल दारू केहू पिए वाला बाका जवनिया भइल दारू केहू पिए वाला बाका जवनिया भइल दारू ए तो है सुना हां की जवनिया अरे भइले दारू तो केहू पिए वाला बाका जवनिया भइले दारू दारू है जवनिया भइले दारू केहू पिए वाला बाका हो जवनिया भइल दारू केहू पिए वाला बाका जवनिया भइले दारू केहू अतने ना सुनो ए भैया देखिए राजेश चाचा जी की तरफ से बड़ा आशीर्वाद किरती के राजा जी अच्छा अधाई के पाजा जाई बाप रे बाप हा पाजा में हमारा के कृपया दूरी बना रखे मेरा भी हाथ दिल बरसा जी ए गुड्डू की ढोरी पे चटनी मलैया बलम करी हैया दबा दी अच्छा अच्छा तार करे है ना तार सब चीज दबा दो कि राती के राजा जी भैया के पाजा जी पाजा में हमारा के देनी बरसा जी ढोरी पे चटनी मलैया बलम करी हैया दबा है ना ढोरी पे चटनी मलैया बलम करी हैया दबा ढोरी पे चटनी मलैया बलम अब आगे ना मेरा अंश बाबू करता रहेंगे ना जी इतन का वाला फील देवेले कि राती के राजा जी भैया के पाजा जी पाजा में हमारा के देनी बड़ी साजा जी आ ढोरी पे चटनी मलैया वाह ढोरी पे चटनी मलैया मलम कर दबा ढोरी पे चटनी मलैया मलम कर दबा शेरू भैया आप आइए ना आप आइए ना इनके लिए कहना है क्या कि भैया मेरे बहुत बड़े फैन हैं बात और शेरू भैया की तरफ से पैसा नहीं आशीर्वाद आइला भाई के अरे ले ला गांजा पी ले ला और ऐसे ही ये भैया के अगले बेर यहाँ के चुनाव लड़ा के यहाँ के विधायक ही बना देवे हमारा तरफ से पूरा सपोर्ट तो ई भैया के लिए शेरू भैया के लिए कहना है क्या
कि तुम दिल की धड़कन में रहते हो तुम दिल की धड़कन में रहते हो बाहों में आ जाओ सपनों में खो जाओ बाहों में आ जाओ सपनों में खो जाओ तुम दिल की धड़कन में रहते हो तुम दिल की धड़कन में रहते हो तू कह कुछ एगो बड़ा एबरा गाना फेमस होला एगो कम अच्छी मिली का केहू के बाका कामची यूपी है हर जगह गमछी ना मिली केकर लौकता है भाई हां भैया के गमछी लौकता ओहो कितना मजा आता काहे भैया खाली ही लेकिन एक बात बोले खिचड़ी के फिचाला ये दोनों का 1 मिनट अंश का और इसका जोड़ी कैसा लग रहा है दोनों बाबू का अच्छा ना तो ताली बजा दीजिए दोनों जोड़ी के लिए अंश अच्छा अंश तुमको कैसा फील हो रहा है हाँ इनको देखकर कैसा फील हो रहा है कंपटीशन वाला कंपटीशन वाला गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला फील नहीं हो रहा है अरे हमरा नहीं कैसे ये बताओ बाबू आपका नाम क्या होगा आकांक्षा अच्छा कहीं काहे लइका बिगड़त रह तहनिए लो ऐसा आदमी बिगाड़ देता है बॉयफ्रेंड में बना देता है ए पूछा था नहीं कि ढेर मेर हारू वाला ऐसे देखला घरे वॉशिंग मशीन लइका हाथ है कपड़ा फिचल चालू कर देला तहरा जैसा लइका ढेर बिगड़त रहे ऑलरेडी जब पहले से बिगड़ल बा बैठ रही है उठिए अभी आइए महाराज अब तो मजा आई इधर नहीं खाली आराम करो आई पर रोका दूंगी ए गुड्डू जी पता बात हां गुड्डू जी ढेर ठंडा लागत रे ठंडा तो भाई रजाई में हमरे के बोढ़ा लगा जाए कि मुझे कंबल मंगा दे बेदर्दी ए मुस्कान जी क्या हुआ उतना ठंडा नहीं के कौन नहीं ये लोग बाद में डांस करेगा पहले आप लोग आइए एगो हम रोमांटिक गाना गा रहे हैं मजेदार वाला हां अच्छा रुआ